तस्मै श्री गुरवे नमः। जये सर्वविद्यानां श्री दक्षिणामूर्तये नमो नमः। एकदन्तम् उपास्महे। ॐ नमो गणपतये। ॐ नमः प्रमदपतये। ॐ नमः लम्बोदराय। एकदन्ताय। विघ्नविनाशिने। विघ्नसुताय। श्रीवरदमूर्तये नमो नमः। अगजानन पद्मार्कं गजाननमहर्निशम्। एकदन्तं भक्तानां एकदन्तम् उपास्महे। वन्दे राजा वरुणो ध्रुवं देवो बृहस्पतिः। ध्रुवं इन्द्रस्याग्निश्चरार्कन्तारयतां ध्रुवं पद्मशिवाविचाजलिः। इवराष्टमुदारय धरे चन्द्रजत्रवः। देवीं वाचमजनयन्त देवाः। गानो मन्त्रेषु मूर्च्छन्तु गानाः। सुमुखोर्धो सत्यनिगृह्णन्तो। सुप्रतिदिनमस्तु। यत्रं देवं वित्रये नमोऽस्तु। देवेव सर्गस्य वीराः। आचार्याः स्थानेन पवित्रं कृत्वा यत्र क्रियारम्भे मुष्टिभ्यां मूर्तिते जगत्। विनायकं नमस्कृत्य उत्तरं पञ्चवारकम्। अमृतादिसिन्नायां सरितागोदाग्रम्। मूलाधारस्थविघ्नेशं प्राप्य कर्मशुभावगम्। स्तोत्रमामि शौर्ये च मुष्टिमुद्रान् प्रकल्पवेत्। मध्यमाङ्गुलिभ्यश्चैव मस्तकेशं प्रदारयेत्। अमुदाप्लावनं गैव विच्चराजं प्रियं भवेत्। चन्द्रवदनं ध्याये सर्वविघ्नोपशान्तये। समृदया प्राणानायम्य। ॐ वाग्भवस्वराम् नमस्ते श्रेयद्वार श्री परमेश्वर प्रीत्यर्थो तदेव लग्नं सुदिनं तदेव ताराबलं चन्द्रबलं तदेव विद्याबलं दैवबलं तदेव लक्ष्मीपदेः गौरीपदेः वाणीपदेः अङ्गेयं स्मरामि। करिष्यमाणस्य कर्मणः निर्विघ्नेन परिशमाध्यर्थम् आदौ महागणपतिपूजामध्य करिष्ये। करिष्ये। पश्यतां सुरतोनिरस्य अवभस्मस्य गणानां त्वा गणपतिं भवामहे कविं कवीनामुपस्रवस्तमा। जयराजं ब्रह्मणां ब्रह्मणस्पदाय शृण्वन्नो दिवसे ददादना। ॐ भवस्वरमस्मिन् बिम्बे वल्लभा शक्ति महागणपतिं ध्यायामि। आवाहयामि। महागणपतये नमः। रत्नमय सिंहासनं समर्पयामि। पाद्यं समर्पयामि। पाद्यं समर्पयामि। आचमनीयं समर्पयामि। श्रावयामि। आचमनीयं समर्पयामि। वस्त्र आभरण परिमलगन्धां धारयामि। आयुर्दाचूर्णं समर्पयामि। समर्पयामि। समर्पयामि।